जय छत्तीसगढ़। स्वागत हे मोर पकवान सीजी चैनल में। तो आज हमन बनावत हन छत्तीसगढ़ के पारंपरिक लाल भाजी के सब्जी, जेला बनाए बर हमन सबसे पहिली लाल भाजी ला अच्छा से धो लेबो। हमन ला बढ़िया से पूरा भाजी ला हमन ला घस घस के धोना हे, ताकि पूरा मिट्टी निकल जाए। फिर हमन ओमे एक चल्ली असन बर्तन में रख लेना हे। फिर हमन ला कढ़ाई में तेल डाल के मड़ा लेना हे। फिर तेल गरम होए के बाद हमन ला डाल देना हे लहसुन, लाल मिर्ची, सूखा वाले। फिर हमन ला डाल देना हे कच्चा मिर्ची। एकर से हमर भाजी मस्त और बढ़िया लगथे। फिर हमन ला डाल देना हे प्याज। हमन ला अच्छा से पूरा प्याज ला भूंज लेना हे। हमर प्याज अभी ब्राउन हो गे। अब हमन एमे डाल देबो टमाटर। एला ढक देना हे। फिर हमन एमे डाल देबो नमक, स्वाद अनुसार नमक डाल देना हे। फिर हमन ला चम्मच चला के अच्छा से पूरा पकाना हे हमन ला चम्मच चला के। थोड़ा देर के बाद हमन फिर एमे डाल देबो भाजी। फिर हमन ढक के रख देना हे। फिर हमर भाजी इस टाइप के नरम हो जाही। फिर एमे हमन ला पानी दिखत हे, अच्छा से खो के देख लेबो। एला हमन अच्छा से पूरा पकाना हे पानी के उटत ले। हमन फिर ढक के रख देबो। अब एमे ज़्यादा पानी नहीं हे। अब एला थोड़ा हमन ला और भूंज लेना हे चम्मच चला के। एकदम आसान हे संगवारी हो रेसिपी, आप मन जरूर ट्राई करहू। अब एमे एको कन पानी नहीं दिखत हे, हमर भाजी बन के हो चुके हे तैयार। आप मन ला रेसिपी कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू और चैनल ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो। Thank you for watching.